जय जगन्नाथ। आज जो जिलापाल सम्मिलनी एवं 2 दिन धरी राज्यस्तरीय जो जिलापाल एवं एसपी सम्मिलनी हम होची शुभवर्षर रे आज मंचासीन थिबा श्रीयुक्त कनकवर्धन सिंहदेव महाशय, मान्यवर उपमुख्यमंत्री, मान्यवर उपमुख्यमंत्री श्रीमती प्रभाती परिड़ा महाशय, मुख्य शासन सचिव श्री मनोज आहूजा, उन्नयन कमिशनर तथा अतिरिक्त मुख्य शासन सचिव श्रीमती अनुगर, अतिरिक्त मुख्य शासन सचिव साधारण प्रशासन स्टील एंड माइंस पार्लियामेंट्री अफेयर्स श्री सुरेंद्र कुमार उपस्थित आज ये जिलापाल सम्मिलनी रे मोर मंत्रिमंडल समस्त सदस्यवृंद, एसीएस सचिव एवं जिलापालगण एवं एटी उपस्थित वरिष्ठ अधिकारी वृंद, आज यही 2 दिनिया राज्यस्तरीय जिलापाल सम्मिलनी रे उपस्थित विभिन्न विभागर अन्यान्य अधिकारीगण मध्य मु आपण मानकु समस्तंकु पुणी थरे शुभेच्छा और अभिनंदन जनाऊँगी। यही सम्मिलनी शासन प्रशासन पाई अत्यंत गुरुत्वपूर्ण, कारण आपण माने हेउछंती सरकारंक पाई लास्ट माइल कनेक्टिविटी, लोक कल्याण पाई सरकार उत्तम उत्तम योजना और नीति निर्धारण करि पारिबे, किंतु ये सब योजना को धरा तलकू उतारी अंतिम हिताधिकारी पर्यंत पहुँचाइबारे जिलापाल मानकर भूमिका अत्यंत आवश्यकता मन करे। आपन जदि राजधानी किंबा किसी सहरांचल को छाड़ीदेवे, बाकी सबुठारे सरकार कहिले लोके अर्थात लोक माने जिलापाल को ही बुझंती, कारण दैनंदिन जीवन में विभिन्न समस्या एवं ताहार समाधान केवल जिला स्तर रे ही होता है। तेणु सेमानंकर आशा आकांक्षा पूरण करिवार गुरुदायित्व आपण मानकर पाखरे ही निहित अछि। एही जिलापालंक सम्मिलनी एटी ए कार्यक्रम 2 दिन धरी चलिबो। प्रथम दिन सरकारंकर बहु गुरुत्वपूर्ण योजना सुभद्रा योजना, धान किणा पाई सरकारंकर प्रस्तुति, पीएम जनमन, आदिवासी मानक उन्नति पाई ड्रॉप आउट हार को कमाइबा पाई माधव सिंह हाथ खर्च योजना, पीएम श्री प्रशिक्षण, निपुण ओडिशार प्रणयन, गोदावरीश मिश्र आदर्श प्राथमिक विद्यालय योजनार प्रणयन, प्रधानमंत्री आवास योजनार सफल रूपायन, ग्रामांचल और सहरांचल को स्वच्छ और निर्मल पीवा पानी जोगैबा, शिल्पांचल उन्नति तथा इंडस्ट्रियल हब पाई आमर जो योजना अच्छी ताकू सफल करवा, अभियोग समाधान एवं सेवा प्रदान संबंध रे आज एवं ये 2 दिन विशेष भाव में आलोचना हब। योजनार सफल रूपायन हेले तार सफल लोक मानकर पाखरे पहुँची पारिबो। सफल रूपायनर दायित्व आपण मानकर हाथ रे। सरकारंकर जिते योजना अच्छी ताहार सफल रूपायन हेले आम राज्यर दारिद्र्य घुंचीजीव, लोक मानकर मुहरे हस फुटिबो। यही सब योजना विषय रे आगामी 2 दिन भितरे तन्न तन्न करी आलोचना करा जिवो। आज यही उच्चस्तरीय सम्मिलनी शासन और प्रशासन को नहीं मुख्यतः आलोचना हबार कार्यक्रम अच्छी। मु
ମାର୍କସ୍ ୱେବର ମଡେଲ ଅଫ୍ ଗଭର୍ନାନ୍ସ କିମ୍ବା ଫ୍ରେଡ୍ ରିଗ୍ସ କିମ୍ବା କୌଟିଲ୍ୟଙ୍କର ଅର୍ଥଶାସ୍ତ୍ର ବିଷୟରେ ଆଲୋଚନା କରିବାକୁ ଚାହୁଁନାହିଁ। ଆପଣମାନେ ସମସ୍ତେ ଏ ବିଷୟରେ ନିଶ୍ଚିତ ଭାବରେ ଯେତେବେଳେ ଆପଣଙ୍କର ଜୀବନର ଗୁରୁତ୍ୱପୂର୍ଣ୍ଣ ଦାୟିତ୍ୱ ନେବା ପୂର୍ବରୁ ୟୁପିଏସ୍ସିର ପ୍ରିପାରେସନ୍ ତଥା ମସୁରୀର ଟ୍ରେନିଂ ସମୟରେ ନିଶ୍ଚିତ ଭାବରେ ପଢ଼ିଥିବେ ଏବଂ ଏ କଥାକୁ ସମସ୍ତ କଥାକୁ ଜାଣିଥିବେ। ମୁଁ ଜଣେ ସାଧାରଣ ଲୋକଟିର ପ୍ରଶାସନଠାରୁ ଆଶା କରୁଥିବା ଦୃଷ୍ଟିଭଙ୍ଗୀ ବିଷୟରେ ମୋର ଅନୁଭୂତି ଆଧାରରେ ମୋର କିଛି କଥା କିଛି ବ୍ୟଥା ଆପଣମାନଙ୍କର ପାଖରେ ରଖିବି ଏବଂ ଆଶା କରିବି ନୂତନ ସରକାରଙ୍କର ଲୋକଙ୍କର ଆଶାଆକାଂକ୍ଷା ପୂରଣ କରିବା ପାଇଁ ଯେଉଁ ଆମର ସର୍ବନିମ୍ନ କାର୍ଯ୍ୟକ୍ରମ ରଖାଯାଇଛି ତାକୁ କିଭଳି ଭାବରେ ଆମେ ସଫଳ ରୂପାୟନ କରିପାରିବା ଏ ବାବଦରେ ମୁଁ କିଛି କଥା କହିବା ପାଇଁ ଚାହୁଁଛି। ଆମ ସରକାର ହେଉଛନ୍ତି ଲୋକଙ୍କର ସରକାର, ପିପୁଲ୍ସ ଗଭର୍ଣ୍ଣମେଣ୍ଟ। ଲୋକମାନଙ୍କର ସୁଖ ଦୁଃଖରେ ଆମେ ଭାଗିଦାର, ରାଜ୍ୟର ବିକାଶ ପାଇଁ ଆମେ ପ୍ରତିଶ୍ରୁତିବଦ୍ଧ। କୃଷି, ଶିକ୍ଷା, ସ୍ୱାସ୍ଥ୍ୟ, ଶିଳ୍ପ, ଗ୍ରାମାଞ୍ଚଳ ତଥା ସହରାଞ୍ଚଳର ଭିତ୍ତିଭୂମି ବିକାଶ ଏବଂ ମହିଳାମାନଙ୍କର ଉନ୍ନତି ଭଳି କ୍ଷେତ୍ରକୁ ପ୍ରାଧାନ୍ୟ ଦେବା ଓ ରାଜ୍ୟର ଆର୍ଥିକ ବିକାଶର ଗତିକୁ ତ୍ୱରାନ୍ୱିତ କରିବା ପାଇଁ ଆମ ସରକାର ପଦକ୍ଷେପ ନେବା ପାଇଁ ଯାଉଛନ୍ତି। ଆପଣମାନଙ୍କର କଠିନ ପରିଶ୍ରମ ନିଷ୍ଠା ଦ୍ୱାରା ହିଁ ସବୁ ପଦକ୍ଷେପର ସଫଳ ଲୋକଙ୍କ ପାଖରେ ପହଞ୍ଚିବ ଏବଂ ଆମେ ଯାହା ଆଶା କରୁଛୁ, ଆମ ନୂଆ ସରକାର ଯାହା ଆଶା ଆମେ କରୁଛନ୍ତି, ଆଗାମୀ ଦିନମାନଙ୍କରେ ଆମ ରାଜ୍ୟ ଓଡ଼ିଶାରେ, ଭାରତବର୍ଷରେ ଓଡ଼ିଶା ଏକ ନମ୍ବର ରାଜ୍ୟରେ ପରିଣତ ହେବାର ଏ ଯେଉଁ ସ୍ୱପ୍ନ ଅଛି ତାହା ସାକାର ହୋଇପାରିବ। ଆପଣମାନେ ଜାଣିଛନ୍ତି ଓଡ଼ିଶା ଏକ ସମ୍ବଳରେ ଧନୀ ରାଜ୍ୟ, କିନ୍ତୁ ଏ ସମ୍ବଳକୁ ବିନିଯୋଗ କରି ଲୋକେ ଯେଉଁ ସଫଳ ପାଇବା କଥା ବିଭିନ୍ନ କାରଣରୁ ତାହା ଆଜି ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ସଫଳ ହୋଇପାରି ନାହିଁ ବୋଲି ମୋର ମନେ ହୁଏ। ଏ ବିଷୟରେ ଆପଣମାନେ ତଥା ରାଜ୍ୟବାସୀ ଉଣା ଅଧିକେ ନିଶ୍ଚିତ ଭାବରେ ଜାଣିଛନ୍ତି। ଯେତେବେଳେ ଶାସନ ଅପାରକଙ୍କ ହାତରେ ଚାଲିଯିବ, ଯାହାର ଲୋକଙ୍କର ପାଇଁ ଆବେଗ ବା ଟିକିଏ ମଧ୍ୟ ସମ୍ବେଦନଶୀଳତା ନଥିବ, ସେମାନଙ୍କଠୁ ଲୋକ କଲ୍ୟାଣ କରିବା କିମ୍ବା କଳ୍ପନା କରିବା ନିଶ୍ଚିତ ଭାବରେ ଗୋଟେ ବୃଥା ସଦୃଶ ହେବ। ସେକାଳ ପଖାଳ ଆଉ ନାହିଁ। ଗତ ଜୁନ୍ 12 ତାରିଖରେ ନୂତନ ସୂର୍ଯ୍ୟୋଦୟ ହୋଇସାରିଛି। ଗତ 100 ଦିନ ଭିତରେ ସରକାର ନେଇଥିବା ବିଭିନ୍ନ ଯୋଜନା ଓ ନୀତିକୁ ସମୀକ୍ଷା କଲେ, ଆଲୋଚନା କଲେ ଏବଂ ଆପଣମାନେ ଯଦି ଜାଣିବା ପାଇଁ ଚାହିଁବେ ତାହେଲେ ନିଶ୍ଚିତ ଭାବରେ ଜାଣିପାରୁଥିବେ କିଭଳି ଭାବରେ ନୂଆ ସରକାରର ନୂଆ ଯୋଜନା ଏବଂ ନୂଆ ନିଷ୍ପତ୍ତି ଏବଂ ଆମର ମ୍ୟାନିଫେଷ୍ଟୋ ଆଧାରରେ ଆମେ କିଭଳି ଭାବରେ କାର୍ଯ୍ୟକ୍ରମ କରିବା ପାଇଁ ଯାଉଛନ୍ତି। ଆଜିର ଏହି ମଞ୍ଚରେ ମୁଁ ନିଶ୍ଚିତ ଭାବରେ ନିଜର କିଛି ଅନୁଭୂତି କଥା ସାମ୍ନାରେ ରଖିବି। ଗତ ପ୍ରାୟ 27 ବର୍ଷ ହେଲାଣି ମୁଁ ରାଜନୈତିକ ଜୀବନରେ ଓଡ଼ିଶା ଲୋକଙ୍କର ସାଙ୍ଗରେ ତାଙ୍କର ସୁଖ ଦୁଃଖରେ ମୁଁ ସାମିଲ ହୋଇକରି ଅଛି। ଜଣେ ସରପଞ୍ଚରୁ ଆରମ୍ଭ କରି ବିଧାୟକ ହେବା ଏବଂ ବିଧାୟକ ଏହି ଲୋକଙ୍କର ସେବା କରିବାର କାମ ମୋତେ ସୁଯୋଗ ମିଳିଛି। ଏହି ପ୍ରାୟ 2 ଦଶନ୍ଧିରୁ ଉର୍ଦ୍ଧ୍ୱ ସମୟ ଭିତରେ ଲୋକଙ୍କର ସହିତ ମିଶିବା, ତାଙ୍କର ସମସ୍ୟା ସହିତ ଜଡ଼ିତ ହେବା ଏବଂ ଲୋକଙ୍କ କଷ୍ଟ ବହୁ ନିକଟରୁ ମୁଁ ତାଙ୍କର ସହିତ ଉପସ୍ଥିତ ରହିକରି ମୁଁ ଏହାକୁ ଦେଖିଛି ଏବଂ ତାକୁ ଲାଘବ କରିବା ପାଇଁ ମଧ୍ୟ ସାଧ୍ୟ ମତେ ମୁଁ ଚେଷ୍ଟା କରି ଆସୁଛି। ଯେତେବେଳେ ମୁଁ ସରପଞ୍ଚ ଥିଲି, ସରପଞ୍ଚ ସ୍ତରର ଯେଉଁ ସମସ୍ୟା, ଲୋକଙ୍କର କଥା, ଲୋକଙ୍କର ଦୁଃଖ, ଲୋକଙ୍କର ବ୍ୟଥା ମୋ ପାଖକୁ ଆସୁଥିଲା, ଆଜି ମୁଖ୍ୟମନ୍ତ୍ରୀ ହେଲା ପରେ ମଧ୍ୟ ଠିକ୍ ସେଇଭଳି ଭାବରେ ସେଇଭଳି ଦୁଃଖ, କଷ୍ଟ ଏବଂ ତାଙ୍କର ବ୍ୟଥା ମୋ ପାଖକୁ ଆସୁଛି। ଏଣୁ ଏ ଯେଉଁ ଅନୁଭବ ଅଛି ଏବଂ ଚେଷ୍ଟା କରିଛି ସମାଧାନ କରିବା ପାଇଁ ଏବଂ ମୁଁ ସବୁବେଳେ ଭାବୁଥିଲି ଯେ ଯଦି କେବେ ମୋତେ ସୁଯୋଗ ମିଳିବ ସରକାରରେ ସାମିଲ ହେବା ପାଇଁ, ସରକାରର ଏକ ଗୁରୁଦାୟିତ୍ୱ ମିଳିବା ପାଇଁ, ତାହେଲେ ନିଶ୍ଚିତ ଭାବରେ ମୁଁ ତାହାର ତ୍ୱରିତ ସମାଧାନ କରିବା ପାଇଁ ଚେଷ୍ଟା କରିବି। ଏ କଥାକୁ ଯେତେବେଳେ ମୋର ମନେ ପଡ଼େ ଏବଂ ଆଜିର ଦିନରେ ଯେତେବେଳେ ମୁଁ ଏ କଥାକୁ ଏଇଥିପାଇଁ କହିବା ପାଇଁ ଚାହୁଁଛି
जे आज निश्चित भाव में सौभाग्यवशत मु सेदिनर जहाँ स्वप्न देखी जहाँ भावुली एवं मते जो समस्या गुड़िक आसूला तार समाधान मु केमिति करि परिबि आ सौभाग्यवशत महाप्रभु जगन्नाथंकर अपार करुणा राज्यर 4.5 कोटी लोकंकर आशीर्वाद तथा केंद्रीय नेतृत्वंकर मो उपर भरोसा फल मते राज्यर नेतृत्व करने को आज एक बहुत बड़ सुजोग मिली। तेणु मु एक साधारण जनता भावे जहाँ सब पक्षर देखी जो सबू असमाहित समस्या को मु समाधान करने चाहूली आज मते सुजोग मिली से सबू समस्या गुड़िकर समाधान करने यही दुई दुनिया सम्मेलन में अनेक विषय निश्चित भाव में आलोचना तो हम एवं से आम सरकार तरफ विभिन्न खसड़ा प्रस्तुत करा जाइछि एवं ए बाबद अनेक विषय आपण पाखरे उपस्थापना करिवार योजना रखा जाइछि आज आसंता काली 2 दिन भितर किंतु मु जहाँ योजना आमर योजना खसड़ा रखा जाइछि सेथिरे मध्य किछि कथा आसी पारु नै खसड़ा भितर मु भावुछि जे ताकु मध्य मु टिके उल्लेख करिवार आज दिन आवश्यकता अछि जेहेतु आम सरकार नुआ सरकार आसिला परे एवं प्रथम 100 दिनर सरकार जो 100 दिन पालन करागला एवं 100 दिन भितर अनेक जुगान्तकारी पदक्षेप सरकार नहीं आपण मानकर समस्तंकर सहयोग रे एणु निश्चित भाव में एक नुआ सरकार रे नुआ लोक मानकर आशा रखिबा एवं आमे ताकू कार्यक्रम रे ताकू लोकन को सेवा जोगई देबा विकासर 22 पावछ रे गोटे पावछ चढ़ी आमे शीर्ष स्थान को पहुँची पारिबा ये लक्ष्य रे आमे अछंती एणु निश्चित भाव में आमे ताकू किभली भाव में सफल रूपायन करि पारिबा ये कथा आपण माने कर सहयोग रे ही ता समाधान हो पारिबो बोली मु आशा करे। सरकारंकर पई सबुठारु चिंताजनक विषय हेउची सरकार प्रस्तुत करुथबा योजना सबु ठीक समय रे आरंभ हेबा एवं ठीक समय रे संपूर्ण होबा किंतु मु व्यक्तिगत भावे मोर ए लंबा राजनीतिक समय भितरे मु अनुभव करिछि जे अधिकांश समय रे एहार बहुत बड़ व्यतिक्रम होता है एवं अहेतुक विलंब जगु सरकार जनता जे असुविधार सम्मुखीन होती ताहा नुहे विलंब जगु अनियमितता दुर्नीति प्रकल्प खर्चर अहेतुक विलंब व्यय इत्यादि होता है एवं लोक मानकर भितरे आमर जो आशा बा आमर जो लोकन को सेवा देवार मनोभाव थाए ताहा मध्य सफल रूपायन हो पारे नाही। एक साधारण ट्रेंड मु देखा पाई जे वर्ष सारा कार्यक्रम धीरे धीरे मंथर गति चली किंतु मार्च मास आसीगले बिजुली बेगर खर्च आरंभ हो द्वारा कामर गुणात्मक मान ह्रास पाई थाए आम सरकार रे अर्थ बरादर अभाव नहीं ठीक समय आलोकेशन दिया जाउछि तेणु अर्थर अभाव किंबा विलंब काम अग्रगतिर बाहाना करा जाई न पारे जदि ये सब संबंध में आपने किसी समस्यार सम्मुखीन होउछंती किंबा अनुभव करुछंती तेबे निश्चित भाव में संपृक्त विभाग को जणांतु तापरे भी जदि समाधान बा समस्यार सूत्र न बारुछि ताहले सीधा सड़क अर्थ विभाग को जणांतु सीधा सड़क भाव में मुख्यमंत्री को जणांतु एथिपाई जिलापाल माने आपण माने नीतिदिनिया भावे निज निज जिले में फाइनेंशियल तथा फिजिकल प्रोग्रेस उपरे दृष्टि रखिबा संगे संगे ब्लॉक वाइज तथा स्कीम वाइज त्रैमासिक समीक्षा करिवार आवश्यकता को मने करी यह जदि कार्यकारी करेबे ताले निश्चित भाव में आमे आउ दीपाद आगु जाई परिबा बोली मु अनुभव करे। यही त्रैमासिक समीक्षार आपण माने जानि परिबे जे केउ प्रकल्प किंबा केउ योजना केउ केउ ब्लॉक रे संतोषजनक भाव अग्रगति हेउची एवं केउ अंचल रे होई पारु नाही। एथिरे मोर गोटे अनुभव अछि जे गोटिए विधानसभा रे मध्य विधायक मानक पाई एसीडीसी गोटे मीटिंग बा एक संवैधानिक व्यवस्था अछि प्रति 3 मासरे प्रति 6 मासरे थरे प्रति वर्षरे 2 थर एवं आवश्यक होले अधिक थर पर्यंत जो आपंकर
एसीडीसी असेंबली कन्स्टिट्यूएंसी वाइज डेवलपमेंट जो आपर कमिटी अच्छी से कमिटीर मध्य विधायक मान को क्षमता दिखाई ता विधानसभा रे सरकारंकर जो योजना गुड़िक कार्यकारी करा जाउची ताहार एक ब्लॉक वाइज मध्य और स्कीम वाइज मध्य ताहार आपंकर फिजिकल प्रोग्रेस किभली अच्छी संपूर्ण समस्त विभाग अधिकारी मानकर सहित जिलापाल उपस्थिति रे मध्य आलोचना करिवार प्रबोधन अच्छी एवं मु मध्य मोर 3 थर विधायक हेबा समय रे मु यहाकू कार्यकारी करया पई चेष्टा करिछि एवं ताहा द्वारा प्रकृत रे से योजनाटीर कार्यान्वयन एवं समय अवधि भितरे लोकंक पाखकू किभली भाबरे पहुँची पारिबो आमर योजनाटी सफल रूपायन होई पारिबो ताहा उपरे नजर थाए ठीक सेही भली भाबरे आमे मध्य 3 मासरे थरे याकू जदि आमे अग्रगति संपर्क में अनुधान करवा निश्चित भाव में आउ टिके आगु आम जापरिया सबू समस्या जानीपारे आवश्यक करेक्टिव स्टेप्स आम नहीं पारिबा अनेक समय आर्थिक वर्ष शेष पर्यंत अपेक्षा करा जाए जहाँफल ठीक समय प्रावधान होइथिबा अर्थ को सठिक भाव खर्च करा जाई पारे नाही आउ एथिपाई मु निश्चित भाव में आज एठी थिबा समस्त राज्यर वरिष्ठ अधिकारी माननकु एवं जिलापाल मानक निकट में कथा रखुची अनुरोध भी करुछि मु जे यहा उपरे आपन स्वतंत्र भाव में टिके ध्यान देवे मने रखंतु सरकार जदि टंकाटीए लोकंक पई खर्च करूछंती ताहा सेमानंक पई टंकाटीए आय ग्रामांचल आरंभ करी जिला स्तर पर्यंत विभिन्न भित्तिभूमि प्रकल्प वर्तमान कार्यकारी हेउअछि ये सब प्रकल्प विभिन्न स्तर रे अछि मु समस्त जिलापाल मान को अनुरोध करी निज निज जिले में कार्यकारी हेउतबा एही सब प्रकल्प को मैपिंग करने पदक्षेप नियंतु आजिकाली बा एबे टेक्नोलोजी बहुत उपलब्ध अच्छी तेणु आपण माने रियल टाइम डाटा खूब सहजरे पाई परिबे एवं से सब को अनुधान करी बैटल नेक सब को ठीक भाव में जानीपारे एवं तदनुसार आवश्यक पदक्षेप ग्रहण करिबारे एही डाटाबेस निश्चित भाव में आपण मानकर पई सहायक हबो यही 3 मास मध्य मु गत सरकार समय होइतवा अनेक अनियमितता विषय अवगत होइछि मोर जिला परिदर्शन एवं ग्रीभांस बा अभियोग शुणाणी शुणिबा परे एवं विधायक मानक मध्य विभिन्न समस्या को अवगत होला परे गणमाध्यम तथा सामाजिक गणमाध्यम एपरी बहुत अभियोग आसिबा परे मु अनेक कथा जानी पारुछि एवं जो कथा भी आसुछि विधायक माध्यम रे सांसद माध्यम रे मीडिया पर्सन माध्यम रे एवं लोकमानक माध्यम रे मु कहू नाही जे सबु गुडा अभियोग सबु संपूर्ण 100% सत्य अटे बोली किंतु आपण माने अनुधान करंतु से जदि सेपरि किछि अनियमितता आपण मानकर दृष्टि को आसुछि ताले से सब को जांच करला परे आपण माने आवश्यक पदक्षेप ग्रहण करंतु आउ से अधिकार आपण मानकु सरकार देइछंती ताकू से अधिकार को व्यवहार करी आपण माने उपयुक्त कार्यानुष्ठान नहीं पारिबे एवं ताहा कार्यकारी करिए बोली मोर पूर्ण विश्वास मध्य अछि दुर्नीति को नहीं कौन सी प्रकार सालिश करिवार प्रश्न उठू नाही दिस कैन बी आज ए क्लियर ए मेसेज आज पॉसिबल फ्रॉम मी आउ गोटे दिग को आपण मानकर ध्यान आकर्षण करने को चाहिए कन्भर्जेन्स वर्तमान एपरी एक कार्यक्रम और योजना सरकार कार्यकारी करुछंती जहाँ केवल कन्भर्जेन्स मोड रे ही संभव हो पारिबो मु एग्जांपल बा उदाहरण देवा चाहिए गत सरकार समय राज्यर चाषी भाई मानकर तांकर मासिक आय 5,000 टंकारु अल्प किछि अधिक अछि कहवाक गले सारा भारत वर्ष रे ओडिशार स्थान थिला ऊपर आड़ू तो नुह तल आड़ू द्वितीय झारखंड थिला प्रथम आम सरकार यही आय को केवल 2 गुण नुह बरं बहुगुणित करने संकल्प नहीं किंतु आपण माने समस्त जानी केवल चाषबास बा चाष कार्य आखि दृश्य आय वृद्धि हो पार नहीं
यार एक प्रमुख कारण होउछि आम राज्यर प्राय 92% चाषी होउछंती केवल क्षुद्र एवं नाम मात्र चाषी। तेणु आय वृद्धि करने आनुषंगिक कार्य जेपरिक पशुपालन कुकुड़ा पालन मत्स्य चाष को चाषी प्रोत्साहन देवार जो आवश्यकता आज मुझे मन करे किंतु यह संभव हो पार जदि कृषि विभाग मत्स्य प्राणी संपद विभाग पंचायतराज विभाग तथा राजस्व विभाग कन्वर्जेन्स मोड रे कार्य करा जीव बा ताहार जो आवश्यकता अच्छी ताकू करिया पई कारण ब्राकिश वाटर आक्वाकल्चर योजना पई जमी देवार दायित्व होउची राजस्व विभागर एवं सहायता देवा काम होउची मत्स्य विभागर। मु जेते दूर जानी केवल एथिपाई अनेक प्रकल्प आरंभ हो पारुना एमिति अनेक उदाहरण मु देई परिबी या समाधान करने जिलापाल निजे निजर स्तर में नियमित भाव समीक्षा बैठक करा आवश्यकता और तुरंत कार्यानुष्ठान ग्रहण करा आवश्यकता अच्छी ता निश्चित भाव में करले आमे एभली एक कन्वर्जेन्स माध्यम अनेक गुरुत्वपूर्ण स्कीम को आमे यथा समय आरंभ करी यथा समय लोकंकु तार साहाय्य प्राप्त कराइबारे भागीदारी हो पारिबा। इंग्राजी रे एक कथा अच्छी सीइंग इज बिलीविंग देखिले ही विश्वास करी हब। तेणु मु सबु जिलापाल मानक अनुरोध करी जे समस्ते प्रति मासरे किछि दिन बाहर करी फील्ड विजिट करंतु आपण माने निज आखिरे देखिबा आवश्यक आपण माने निजे कार्यकारी करुवा योजनार रूपरेख कौ स्थित अच्छी किभली भाव में अच्छी और किभली तार समाधान हो पार विशेष भावे स्कूल अंगनवाड़ी केंद्र स्वास्थ्य केंद्र एवं प्राथमिक स्वास्थ्य केंद्र थाना परी संस्था को नियमित भाव में प्रदर्शन में आपण मैंने जातु यह द्वारा आपण मैंने प्रकृत स्थिति विषय अवगत होगा सहित सेवा प्रदान करुवा कर्मचारी एवं अधिकारी माने भय पछे तांकर रहू किंतु सठिक भाव दायित्व से तुलैया परवर्ती पर्यायर यत्नवान हेबे। यही परिदर्शन में किसी अनियमितता कि अवहेला देखागले आवश्यक हेले दृष्टांतमूलक पदक्षेप नेबा को मध्य पछाइबे नहीं। मोर अनुभूति अनेक अच्छी आज मु जो स्तर देकरी आज ये स्तर को आसी पहुँची मुझे आपण मानक से कथा कहवाई चाहिए ताले आपण माने हुए तो विश्वास कर न पारंतु। गत 3 मास पूर्वर कथा निर्वाचन पूर्व समय कथा निर्वाचन प्रचार थिबा समय रे एक घटना घटिला जे जेते बळे मो केन्दुझर जिलार NH20 को ब्लॉक कर दिया गला पीवा पानीर अव्यवस्था एवं लोक मान हैरान हरकत हो सेवा समय रे रोड जाम हो गला NH20 से परिस्थिति भितर मु प्रार्थी थिला सत्ते विधायक भी मुझी लोकंकर एभली एक इमरजेंसी समस्यार समाधान करने उपस्थित होगापाई मते बाध्य होगापाई पड़िला एवं ताहा रोड ब्लॉक को बंद करने सहित जितेबले मु थाना को गली एवं सबू अधिकारी को मु डाकिली एवं से थाना रे जिते बसिक यार आलोचना कर समाधान करिवार कथा आसे सेतेबेले से थाना अधिकारी उत्क्षिप्त हो ताको गरम भाषण में मो उपरे जेभली भाव में डायलॉग मारिले एवं मते गेट आउट कहिले ये प्रकार परिस्थिति मध्य सामना को आसे कहा कथारे किए तांको चाप देइतिले किए तांको प्रेशर देइतिले जोथि पाई कि से जड़े विरोधी दलर मुख्य सचेतक एवं प्रेजेंट विधायक तांको थाना को जिबार अधिकार थिबा सत्ते तांको थाना रू गेट आउट कहिबार भड़िया परिस्थिति विभिन्न थाना मानकरे आज जो थाना को गत सरकार समय रे आम थाना बोली कहा जाउथला आउ से आम थानार संज्ञा कौन आम थानार संज्ञा होउची जेकोसी साधारण व्यक्तिटे जदि से थाना को जाउची तार समस्या बा अभियोग को लेकरी ताकू सेठी जो गोटे हेल्प डेस्क अच्छी से कौन सी जड़े पुलिस अधिकारी किंबा कनेस्टेबल रोहुवा परिप्रेक्षी रे ताकू शासन माने डाकी आनिकी बसैबे एवं तांकू पानी देवे पीवा पाई चा टिके देवे तांकू पीवा पाई एवं आसीबार अभिप्राय तांकू पचारिबे एवं लोकटी जदि कहबो मु एफआईआर देवाई आसी किंबा यही अभियोग करने आसी ताहले संपृक्त अधिकारी बा आईओ किंबा आईआईसी पाखक पहुँचैबे एवं से एफआईआर देवे
ଏବଂ ଆପଣଙ୍କର କାମ ହେବ ବୋଲି ତାଙ୍କୁ ପ୍ରତିଶ୍ରୁତି ଦେଇ ତାଙ୍କୁ ପୁଣି ବିଦା କରିବେ। ଇଏ ହେଉଛି ଆମ ଥାନାର ସଂଜ୍ଞା ବୋଲି ମୁଁ ଅନୁଭବ କରେ ମୋର ସ୍ୱଳ୍ପ ବିଦ୍ୟାରେ। ମୁଁ ବିଧାୟକ 3 ବର୍ଷର ମୋର ଅଭିଜ୍ଞତା ଭିତରେ ବି କହୁଛି। ଏବଂ ସେଭଳି ପରିପ୍ରେକ୍ଷୀରେ ମୁଁ ବିଧାୟକ, ମୁଁ ପ୍ରାର୍ଥୀ ହେଇପାରେ। ପ୍ରାର୍ଥୀର କ'ଣ ଥାନାକୁ ଯିବାର ଅଧିକାର ନାହିଁ? ତାଙ୍କୁ ଯଦି ଆକ୍ରମଣ ହେଇଥିବ ଏଫଆଇଆର ଦେବା ପାଇଁ ତାର କ'ଣ ଅଧିକାର ନାହିଁ ଯିବାର? ଯଦି କିଛି ଗୋଟେ ଘଟଣା ଘଟିଲା ସେ ଯାଇପାରିବ ନାହିଁ? ଆପଣ ଏ ଥାନାରେ ଆସିବାର ଅଧିକାର ନାହିଁ, ଆପଣ ଗେଟ୍ ଆଉଟ୍, ନହେଲେ ଆପଣଙ୍କୁ ମୁଁ ମାନେ କ'ଣ ମୋତେ ଆରେଷ୍ଟ କରିବ ତ କର, ମୁଁ ହାତ ଦେଖେଇଲି। ଇଏ ପରିସ୍ଥିତି ଆମ ସରକାର ଆସିବାର ମାତ୍ର ମାସେ ପୂର୍ବରୁ ହେଇଥିଲା। ଆଉ ଆଜି ଆପଣ ଦେଖନ୍ତୁ, ଯେତେବେଳେ ସରକାର ଆସିଲା, ମୁଁ ବିଜୟ ପ୍ରାପ୍ତ ହେଲି, ପ୍ରଭୁ ଜଗନ୍ନାଥଙ୍କ ଆଶୀର୍ବାଦରେ 4.5 କୋଟି ଲୋକଙ୍କର ଆଶୀର୍ବାଦରେ ମୋତେ ସୌଭାଗ୍ୟ ମିଳିଲା ମୁଖ୍ୟମନ୍ତ୍ରୀ ହେବାର ଏବଂ ଗୃହମନ୍ତ୍ରୀ ହେବାର ଦାୟିତ୍ୱ ମଧ୍ୟ। ଆଉ ସେତେବେଳେ ସେଇ ଆଇଆଇସି ମହାଶୟଙ୍କର କେଉଁ ଅବସ୍ଥା ହେଇଥିବ? ତାପରେ ବି ମୁଁ ତାଙ୍କୁ କ୍ଷମା କରିଦେଲି ଯେ ସେ ଅଜ୍ଞାନରେ କିମ୍ବା କାହାର ଚାପରେ ଏକଥା କରୁଛନ୍ତି, ତାଙ୍କୁ କ୍ଷମା କରିଦେବା ଉଚିତ। ସେଇ ବିଭାଗର ମୁଁ ମୁଖ୍ୟ ହୋଇକି ସେଇ ବିଭାଗର ଜଣେ ସାମାନ୍ୟ ଭୁଲ କରିଥିବା ଜଣେ କର୍ମଚାରୀଙ୍କୁ ଦଣ୍ଡ ଦେବାର ଏ ଅଭିପ୍ରାୟ ମୋର ରହିବା ଉଚିତ ନୁହେଁ ଭାବିକରି ମୁଁ ତାଙ୍କୁ କ୍ଷମା କରିଦେଲି। ଏଣୁ ଭାବି ଦେଖନ୍ତୁ, ଯଦି ଆମେ ପ୍ରତ୍ୟକ୍ଷ ଭାବରେ ଯଦି ଆମର ଦାୟିତ୍ୱ ହିସାବରେ ଆମେ କିଛି ଦିନ ଯଦି କିଛି ଜାଗାକୁ ଯାଇ କିଛି ଲୋକଙ୍କର ସମସ୍ୟା, କିଛି ପ୍ରତିଷ୍ଠାନ ଅନୁଷ୍ଠାନକୁ ଯାଇ ଯଦି ଆମେ ନିଜେ ଅନୁଧ୍ୟାନ କରିବା। ତା ପୂର୍ବରୁ ଥରେ ମୁଁ ଡେପୁଟି ଚିଫ୍ ହୁଇପ୍ ଥିଲି ସରକାରୀ ଦଳର, ସେତେବେଳେ ମୁଁ ଥାନାକୁ ଯାଇଛି, ସେ ସବ୍ ଇନ୍ସପେକ୍ଟର ମଧ୍ୟ ତା ସିଟ୍ରୁ ଉଠୁନାହିଁ କି ମୋତେ ସମ୍ମାନ ବି ଦେଉନାହିଁ। ଆଶ୍ଚର୍ଯ୍ୟର କଥା, ଏଭଳି ପରିସ୍ଥିତି ଆଜି ଦିନରେ ମଧ୍ୟ ଗତ ସରକାର ସମୟମାନଙ୍କରେ ଅନେକ ସମୟରେ ମୁଁ ନିଜେ ଅନୁଭବ କରିଛି। ଆଇ ୱିଟନେସ୍, ୟେସ୍। ଏଣୁ ମୁଁ ଏଭଳି ଅନେକ ଦିଗ ଅଛି, ସେ ଦିଗ ପ୍ରତି ମୁଁ ଯିବି ନାହିଁ। କେବଳ ଏତିକି କହିବା ପାଇଁ ଚାହିଁବି ଯେ ଏଥିରେ ଅନେକ ସମୟରେ ମଧ୍ୟ ବାଲି ଓ ଲଘୁ ଖଣିଜ ଦ୍ରବ୍ୟ ମାଇନର ମିନେରାଲ୍ସର ଖୁଲମଖୁଲା ଚୋରା ବେପାର ଚାଲିଥିଲା। ଆମେ ସମସ୍ତେ ଜାଣିଛନ୍ତି ଗତ ସରକାର ସମୟମାନଙ୍କରେ ଅନକଣ୍ଟ୍ରୋଲ ଆଣ୍ଡ ଓଭର ଏକ୍ସପ୍ଲଏଟେସନ୍ ଫଳରେ କେବଳ ଯେ ସରକାରଙ୍କର ରାଜସ୍ୱ ହାନି ହୋଇନଥାଏ, ଏହାଦ୍ୱାରା ପରିବେଶର ଅପୂରଣୀୟ କ୍ଷତି ମଧ୍ୟ ହେଇଥାଏ। ଏଣୁ ମୁଁ ଏ ମଞ୍ଚରୁ ଆଜିର ଏ ମୋର ଅଭିବାହିତ ଏ ଅଭିଭାଷଣରୁ ମୁଁ କହିବା ପାଇଁ ଚାହେଁ ଯେ ଯାହା ପୁରୁଣା ଥିଲା ସେ ସମୟ ଚାଲିଯାଇଛି ଏବଂ ସେ ପୁରୁଣା ସରକାର ସମୟର ଯେଉଁ ପ୍ରାକ୍ଟିସ୍ ଥିଲା ତାହା ବର୍ତ୍ତମାନ ବିସର୍ଜନ ହୋଇସାରିଛି। ଆମକୁ ନୂଆ ସରକାର ନୂଆ ଆଭିମୁଖ୍ୟକୁ ନେଇ ଆମକୁ କାର୍ଯ୍ୟ କରିବା ପାଇଁ ପଡ଼ିବ। ଆଉ ଯେଉଁମାନେ ଏଥିରେ ଦୋଷୀ ସାବ୍ୟସ୍ତ ହେବେ ତାଙ୍କୁ ବରଦାସ୍ତ କରିବେ ନାହିଁ। ଆପଣମାନଙ୍କର ପାଖରେ ଏହାକୁ ରୋକିବାକୁ ଅନେକ କ୍ଷମତା, ଅପର୍ଯ୍ୟାପ୍ତ କ୍ଷମତା ଦିଆଯାଇଛି। ମୁଁ ଶୁଣିଛି ଅନେକ ସମୟରେ କେତେବେଳେ ତହସିଲଦାରକୁ ଧକ୍କା ଦିଆହେଇଛି ଗାଡ଼ିରେ, କେତେବେଳେ ଆର୍ଆଇଙ୍କୁ ମାରପିଟ କରାହେଇଛି, କାହାକୁ ମର୍ଡର ବି କରିଦିଆହେଇଛି। ତ ଆମ ଅଧିକାରୀମାନେ ଯେଉଁମାନେ ନିରନ୍ତର ଭାବରେ କାମ କରୁଛନ୍ତି ଅନିୟମିତତାକୁ ବନ୍ଦ କରିବା ପାଇଁ, ଆଉ ସେତେବେଳେ ଆମେ ଯଦି ସମସ୍ତେ ସେ ଆମ ତଳସ୍ତରର ଅଧିକାରୀମାନଙ୍କୁ ସହଯୋଗ ନ କରିବା, ତାହେଲେ ସରକାରଙ୍କର ଉପଯୁକ୍ତ କାମ ବା ସରକାରଙ୍କର ସ୍ୱଚ୍ଛତାକୁ ଆମେ ସଫଳ ଦେଇପାରିବା ନାହିଁ। ଏଣୁ ନିଶ୍ଚିତ ଭାବରେ ଯେତେବେଳେ ଏ ପରିସ୍ଥିତି ଆସୁଛି, ସେତେବେଳେ ଏଭଳି ସବୁକୁ ବା ଚୋରା କାରବାର କରୁଥିବା ଲୋକଙ୍କ ବିରୁଦ୍ଧରେ କଠୋରରୁ କଠୋରତମ ପଦକ୍ଷେପ ନିଅନ୍ତୁ। ଆବଶ୍ୟକ ହେଲେ ଏହାକୁ ଅର୍ଗାନାଇଜ୍ କ୍ରାଇମ୍ ଭାବେ ବିଚାର କରି ସେହି ଅନୁସାରେ ଆପଣ ଡିଲ୍ କରନ୍ତୁ। ସରକାରଙ୍କର ଏଥିପ୍ରତି ବା ଏ କାମ ପ୍ରତି ପୂର୍ଣ୍ଣ ସମର୍ଥନ ଆପଣମାନଙ୍କ ପାଖରେ ଅଛି। ଯଦି ଦରକାର ହୁଏ ଡ୍ରୋନ୍ ଟେକ୍ନୋଲୋଜିକୁ ବ୍ୟବହାର କରି ଏ ଅପରାଧିକ କାର୍ଯ୍ୟଟିକୁ ନଜର ରଖିପାରିବେ ଏବଂ ସେହି ଅନୁସାରେ ତ୍ୱରିତ ଆପଣ କାର୍ଯ୍ୟାନୁଷ୍ଠାନ ନେଇପାରିବେ। ଆଉ ଏକ ବଡ଼ ଚୋରା କାରବାର ଯାହା ସିଧାସଳଖ ସାଧାରଣ ଜନତାଙ୍କର ଜୀବନକୁ ପ୍ରଭାବିତ କରିଥାଏ, ତାହା ହେଉଛି ଚୋରା ମଦର ଅବାଧ କାରବାର। ବିଗତ ଦିନରେ କ'ଣ ଘଟଣା ଘଟିଥିଲା ଆପଣମାନେ ଜାଣିଛନ୍ତି। ସେଥିରେ ଯେଉଁ ଅପମିଶ୍ରଣକାରୀ ଯେଉଁମାନେ କରୁଛନ୍ତି,
ତାଙ୍କ ପ୍ରତି କେଉଁ ପ୍ରକାର ମନୋଭାବ ରହିବା କଥା ତାହା ଆପଣମାନେ ଜାଣିଛନ୍ତି। ୟୁ ମଷ୍ଟ note it down that government has zero tolerance on smuggling of illegal liquor। ଏହାକୁ ରୋକିବା ପାଇଁ ନିୟମିତ ଭାବେ ପ୍ରବର୍ତ୍ତନ ବା ଏନଫୋର୍ସମେଣ୍ଟ କାର୍ଯ୍ୟକ୍ରମ ଚଳାନ୍ତୁ। ଅବକାରୀ ବିଭାଗକୁ ଏଥିପାଇଁ ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ କ୍ଷମତା ଅର୍ପଣ କରାଯାଇଛି। ତେଣୁ ନିଜ ନିଜ ଜିଲ୍ଲାରେ ଯେମିତି ମଦ ଚୋରା କାରବାର ନ ହୁଏ ସେଥିପ୍ରତି ଦାୟିତ୍ୱ ଆପଣମାନେ ନେବେ ଏବଂ ଯଦି ଠିକ୍ ସମୟରେ ମଧ୍ୟ କାର୍ଯ୍ୟକାରୀ କରା ନଯାଏ ସେଥିପାଇଁ ମଧ୍ୟ ଆପଣମାନେ ଉଭୟ ଜିଲ୍ଲାପାଳମାନେ ଏବଂ ଆମର ଆରକ୍ଷୀ ଅଧୀକ୍ଷକମାନେ ଆପଣମାନେ ହିଁ ଦାୟୀ ରହିବେ। ଦୁର୍ଭାଗ୍ୟ